छत्तीसगढ़ के लइका मन छत्तीसगढ़ी परिवेश में रहि के ओकर पूरा भाखा बोली सब ला सीखही। जइसे अ से अड़हा, अब अड़हा तो बोल देथे, त अड़हा ह कइसे हटही? त पढ़ही तभे अड़हा ह शब्द हटही। त देखो, पढ़वइया, अड़ा से, अड़हा से पढ़वइया, जइसे छत्तीसगढ़ के अड़हा आथे, त पढ़वइया, त शब्द भी सीखत हे, वर्ण भी सीखत हे। ज से जय जोहार संगी हो, संगवारी, जहुरिया, अइसे लिखे हन। छ से छत्तीसगढ़, अपन छत्तीसगढ़ महतारी ला सम्मान दे बर छ से छत्तीसगढ़ जाने लागही। अउ छत्तीसगढ़ी ह सबले बढ़िया घलो डाले गे हे। अउ एमे झ से बहुत सारा झूम लेबो, तो कई ठन गीत के भी शब्द डाले गे हे, ताकि लइका मन ला मजा आए, इंटरेस्ट के साथ वो पढ़े, है ना। तो जइसे प से परिवार अउ प से पताल चटनी, त से तरिया, तरिया, डबरी, डोरी, ठौर ठिकाना, थारी, गाँव, गवई, गुरुजी, गाड़ा, गाड़ा, अइसे शब्द, इतना आसान आसान शब्द हे कि वो लइका ह इतना मस्त याद कर लिही एला, अउ बड़ा खुशी खुशी से पूरा याद करके वो शब्द मन ला नइ भूले। अभी का होथे, हिंदी वर्णमाला ला वो भुला जाथे, यूज नइ होय, उपयोग नइ होय। त अब ये छत्तीसगढ़ी ला एक बार पढ़ही, म से महतारी ल डाले हन, देख, कतना बड़े शब्द हे महतारी ह, म से मोर डाले हन। त ये सब हमन ह जो छत्तीसगढ़िया वर्णमाला बनाए हन, ये हमर छत्तीसगढ़ के परिवेश अउ एकर भावना, छत्तीसगढ़ के भावना म का होथे कि का साग खाएस, क से का साग खाएस, मतलब हमन साग ला नइ पूछत हन का साग खाए, हमन व्यक्ति के हाल चाल पूछेन। तो हमर जो भावना हे, का साग खाए बोलथन, तो आदमी अपन दिल से बोलथे, आज कछु नइ खान, मतलब दुख में हे, भाजी पाला खाहन, मतलब थोड़ा गरीबी में हे, अउ थोड़ा ढंग से बचे, आलू भांटा एकदम, है ना, तो समझ जथन कि ओकर हाल चाल कइसे हे। अउ ये खास कर हमर जो दीदी बहिनी मन हे, महतारी मन हे ना, ये चीज ला हर घर पूछही। छत्तीसगढ़िया जो महिला हे, दूसरा महिला या दूसरा पड़ोसी ल पूछही, "का साग खाएस या?" तो एक कतना बड़े भावना। अब हमन ये बचपन में ये शब्द ल सुने हन, हमर माँ, पिताजी, दादाजी हा, कोई भी सगा सोदर आए, "का साग खाएस का?" पड़ोसी ल पूछत, "खा डरे या, का साग खाएस?" तो ये हाल चाल पूछे के भाई, काबर एमे मित्रता हे, भावना हे। अउ छत्तीसगढ़िया भाखा बोली सबसे सुंदर अउ सबसे मीठा भाषा हे। इसलिए ये लइका मन ह, जब एला मैं कई ठन स्कूल में पढ़ावत भी हूँ, त जब मैं पढ़ाथूँ त लइका मन अतना खुश हो जाथे, "अरे दाद रे, हमन का सीखत हन" कहिके एकदम मजा आ जाथे। तो गजब की चीज बने हे, हाँ, वो हर लइका मन ला ते मिलनी। वर्णमाला हे, ABCD हे, अल्फाबेट्स हे, तो हमर छत्तीसगढ़ वाला होना चाहिए। तो ये दिमाग अइसे, अउ एक्चुअली मैं ना, मैं नया चारी काम करता हूँ। ABCD पहले बनाया, जैसे A for Apple कथे, त मैं A for addition बनाया, B for BODMAS बनाया, गणित में बनाया, अंग्रेजी वाला। तहान मोला कोई एक झन बोलिस, "ते हिंदी में बना यार", त मैं हिंदी के नैतिक वर्णमाला बना देंव। जैसे अ से अज्ञानता, आ से आत्मविश्वास, इस टाइप से, है ना? तो अब मोला लगिस कि नहीं, हिंदी बना रहे हूँ, गणित बना रहे हूँ, नैतिक मूल्य वाला बना रहे हूँ, तो अब मोला छत्तीसगढ़ी वर्णमाला ला भी बनाना है। मौका मिलिस हमर छत्तीसगढ़ महतारी के लिए, हमर छत्तीसगढ़ के लइका मन के लिए काम करे के मौका मिलिस। एक बानी, बूझो बूझो गोरगना अमृत बानी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। ये गाना ल हमन नान नानपन में सुने रहेन, अभी के लइका मन तो जाने नहीं, है ना? तो ऐसे कई ठन गाना के लिए बनाए हन, जैसे अरपा पैरी के धार महानदी अपार, इंद्रावती में वो ह जो शब्द जुड़थे, है ना? तो कई ठन गाना, जैसे माटी, माटी होही तोर चोला रे संगी, त लइका मन सीखथे, माटी होही तोर चोला रे संगी। ओकर बाद कई ठन हे, न से नांगर, न से नदिया, न से नरवा, अउ ब से बने बने, कैसे हस जी, त बने बने। त अतना मजा आथे लइका मन ला पढ़े में कि ओमन 15 मिनट में ना एला पूरा याद कर डारथे, एकदम रट डालथे। अरे, ये तो भारी अच्छा हे, ये तो हमर मन के, हमर भाषा, हमर बोली अउ हमर चीज हे, ये नया चीज नो हे, हमन तो जानत रहेन, ऐसे नहीं बने, ऐसे खुश हो जाथे। तो बहुत माहौल अच्छा लागथे कि हमन लइका मन के लिए अतना बढ़िया प्रयास करत हन, अउ ओला सिखाए बर हमला ज़्यादा समय नहीं लागे। आज तो मैं एला बांटे हूँ ना, कम से कम 300-400 लइका ल बांटे हूँ, ओकर खुशी के ठिकाना नहीं रहिस, सब झन अतना खुश हो गए। ये तो हमर पूरा, मतलब बहुत मन हा ओकर खुशी के पूरा याद कर डरिस, पहली ल पढ़ डरिस पूरा का का होथे, ऐसे एती ओती चारों कोती, औरत औखर, उही ला इही ला, एकर ओकर, ये थाना फसल, फोकट बखरी, बारी बासी, भात, ये सब ला सीख के वो अतना खुश हो गए लइका मन हा। अब बता, एमे वो तो सीखे हुए हे ना, तो ओला तो आसानी से समझाए जाही बस।